नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अभी आप लोग देखनी ट्रैक्टरवा वाला गाना के टीजर। जी हाँ, तो बहुत सारा दर्शक लोग इंतजार करत बड़े ई गाना के। तो फाइनली गाना के रिलीज डेट आ चुकल बा टाइम के साथे। था गाना आज रिलीज होके वाला बा। जी हाँ, आज यानी कि 4 अप्रैल 2022 के गाना अंकिता फिल्म पर आप लोगन के फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाई, लेकिन टाइम थोड़ा चेंज कर दिहल गइल बा। जी हाँ, जोन टाइम पहिले रहे कि खेसारी जी के हर गाना लगभग सुबह सुबह रिलीज होत रहे 6 से 8 बजे के बीच में, लेकिन ई गाना के शाम के 4:45 पर अंकिता फिल्म्स यूट्यूब चैनल पर रिलीज कइल जाई। जी हाँ, गाना के खेसारी जी गवले बड़े, पवन पांडे लिखले बड़े, आर्या शर्मा जी म्यूजिक दिले बड़े, सुलभ कुमार जी एकर निर्माता बाड़े। और आप सबके बता दी कि एकर जौन टीजर रिलीज भइल बा में एकर रिलीज टाइम भी मेंशन बा। तो तैयार रही, आज 4:45 पर फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के देखे के मिल जाई, जोना में आप लोगन के खेसारी लाल यादव जी, विकास सिंह बिरप्पन और रितु सिंह के धमाकेदार परफॉर्मेंस देखे के मिली। तो ये अपडेट रहे। अगर आप लोगन के पसंद आयल बता लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।